program is brought to you by Global Sushi Academy, Sushi School in Germany, Manna Sushi and Grill. ज्वजलपा। थौंया थ्व suvapost.com पाखें चाहिँ झीसं हलिं नेवाः दबू जर्मनी च्याप्टरया नायः लिसें युरोपय् च्याप्टरया संयोजक जुयादीम्ह कुमारजी। वय्कःयात चाहिँ आः लसकुस या, वय्कःया सुरुवातय् परिचय वय्कःपाखें काये। धन्यवाद रतनजु, जितः चाहिँ छिगु थ्व जुम मिटिङ मार्फत चाहिँ निगू शब्द झीगु नेवाः ख्यलया विषयलय् कयाः नवायेगु थ्व अवसर बियादिल, धन्यवाद। अले जिगु पर्सनल परिचय नं चाहिँ छितः जिं बीत्यनागु दु। हजुर। आः जि चाहिँ जन्मे जूगु ख्वपय् खः। हजुर। ख्वपय् झी न्यातौद्य इथाय् पान्तले मन्दिर पट्टि च्वय्। हजुर। घ्वाछे त्वालय् चाहिँ जि जन्मे जूगु खः। हजुर। झी व्यक्तिगत झीगु नातिक परिवार, हजुर, छु ज्याखँ बिलोन जू धयाः छिं स्यू, झी चाहिँ, हजुर, हजुर, झीगु नेवाः जुइ धुंकथं चाहिँ झीगु चाहिँ बुया वःसां झी सिना वंबलय् तक चाहिँ झी सम्बन्धित जुइमाःगु झीगु ज्या खः। हजुर। आः पेसाखं चाहिँ जि न्हापा छम्ह खेलाडी नं खः। हजुर, हजुर। आः खेलाडीया साथसाथै छं कला क्षेत्रय् नं चाहिँ जि मस्तंनिसें जुयाच्वनागु। हजुर। चाहिँ झी बांलाःनिसें हरेक चिज जुयाच्वनागु। हजुर। त ठिकै जू, जि चाहिँ जन्मे जूगु ख्वपय् चाहिँ घ्वाछे त्वाः, थौंया चाहिँ वार्ड नम्बर 5 हे खः। हजुर। आः परिवारय् जिगु थौ म्यारिज, विवाह परिवार चाहिँ दक्व थन हे दु। हजुर। बाकी मेपिं चाहिँ मां बौ, मांपिं, हजुर, केहेँपिं दक्व चाहिँ ख्वपय् दु। हजुर। ठिकै जू, थथे खः, जिगु आः मेगु छु धाये। हजुर। आः मू खँ चाहिँ छि थौंकन्हय् वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया जर्मनी च्याप्टरया नायः जुयाच्वनादीगु दु। लिसें थ्व युरोपया चाहिँ विभिन्न देशया नेवाःतय् दथुइ संयोजन यानाः नेतृत्व यायेगु जिम्मा भाला छगू कथं छिं क्वबियाच्वनादीगु दु। गय् जुयाच्वंगु दु ज्या दु थुके? थ्व नेतृत्व यायेगु ज्याय् चाहिँ झी नेवाःतय्त नेतृत्व यायेगु ज्याय् गुकथं छिगु पलाः न्ह्यानाच्वंगु दु थें? आः थ्व नेतृत्व यायेगु धइगु छगू ज्या, झीगु थःगु छेँय् जुइमा या पिने जुइमा या छगू व्यवसाय जुइमा या छगू संगठन जुइमा, अथे अःपु ज्या। हजुर। आः नेतृत्व धइगु चिज चाहिँ ठीक जू, पदं चाहिँ च्वय् लाःसां नं, तर जिम्मेवारी नं उलि हे वजनदार, उलि हे चाहिँ च्यातु जिम्मेवारी दु। हजुर। तर व पद व जिम्मेवारीत झ्यातुक मकासे, हजुर, वजनया हिसाबं मकासे चाहिँ व छगू कर्तव्य, झीसं यायेमाःगु कर्तव्यया हिसाबं चाहिँ छगू झीगु समुदायया लागि चाहिँ, हजुर, यानावनेगु बिचाः कयावन धाःसा चाहिँ व एकदम हल्का जुयावनी। अय् धइथें चाहिँ आः थ्व चाहिँ नेवाः ख्यलय् चाहिँ जिमिसं चाहिँ छगू सिद्धान्त, छगू उद्देश्य तयागु छु दु धाःसा, झी नेपालय् ला आः विभिन्न मनूतय्सं झी थ्व अभियान यानादीपिं झी नेवाः ख्यलय् नं चाहिँ यक्व हे झी चाहिँ नेवाःत दु। हजुर। वय्कःपिन्सं नेपालय् यानाच्वंगु दु। आः जस्तै उकी मध्ये छि नं छम्ह ला खः। हजुर। छिगु क्षेत्रं चाहिँ छि नं चाहिँ छगू नेवाःया लागि चाहिँ एकदमै यक्व वर्ष न्ह्यःनिसें छिं यानाच्वंगु धइगु जिके बांलाक जिके चेतना दु, आभास दु, धइथें तुं। हजुर, सुभाय्। मेमेपिं नं यानाच्वंगु दु। थन युरोपय् चाहिँ आः थ्व झी थ्व छगू चिधंगु समयलय् चाहिँ जिं निगू निगू पद वहन याये माला वंगु दु। हजुर। निगू निगू जिगु चाहिँ आः छगू जर्मनीया अध्यक्ष धयाः नं चाहिँ जिं आः युरोपय् कोअर्डिनेटर चाहिँ वय्कःपिन्सं चाहिँ जितः, हजुर, संरक्षण मन्त्री चाहिँ चुने याःगु जुल। आः थुकियात चाहिँ आः जिमिसं थन जि याकः चाहिँ मखु, जिगु लिक्क तुं छिथयापिं पासापिं, सःपिं, स्यूपिं, हनेबहःपिं यक्व पासापिं दु। हजुर। विभिन्न क्षेत्रयापिन्के। अय् यानाः चाहिँ झीसं चाहिँ आः जिमिसं थन यायेत्यनागु चाहिँ जर्मनीय् चाहिँ आः सांस्कृतिक कार्यक्रम थौं हरेक चिजत चाहिँ जुयाच्वंगु दु। हजुर। मखु। हजुर। अथे धइथें चाहिँ आः थ्व झीगु विधि व विधानया झीगु कर्मकाण्ड धायेमाल, बाजं गाजं, हजुर। थ्व चिजत चाहिँ यक्व जुयाच्वंगु। हजुर। आः थन थ्व विषयलय् कयाः चाहिँ झीसं चाहिँ थन जर्मनीया चाहिँ विभिन्न शहरय् कुना काप्चा व्यक्तिगत संगठनयात चाहिँ व्यापक रूपं चाहिँ जिमिसं चाहिँ समन्वय यानाच्वनागु दु। वय्कःपिं लिसे चाहिँ स्वापू तयेगु ज्या यानाच्वनागु दु। धायेबलय् जर्मनी चाहिँ जक हे गुलि थासय् गन गन शहरय् गुलिति झी नेवाःतय्गु चाहिँ मतलब उपस्थिति अन च्वनेगु याना वइच्वंगु, ज्या याना वइच्वंगु दु? तथ्य रूपं ला हजुर। झी नेवाःत गन गुलि दु धकाः यायेत झीसं थ्व आः धाये फइगु स्थिति मदु। अनुमानित रूपं। मदु धकाः धाःसा चाहिँ आः अन्दाजय् चाहिँ आः थौंकन्हय् हिसाबं चाहिँ झीसं न्यनातयागु सहभागिता खँ खनाः चाहिँ जर्मनीया चाहिँ ह्याम्बर्ग धाःगु शहरय् चाहिँ झी व्यापक रूपं चाहिँ झी हजुर। अथे हे थें फ्र्याङ्कफर्टय् नं दु, हजुर। बर्लिनय् नं दु, हजुर। मुनिस्टर धाःगु थासय् नं दु, हजुर। ब्रिमेनय् नं दु, हजुर। यक्व शहरय् दु। तर चाहिँ ह्याम्बर्ग शहरय् चाहिँ यक्व नेवाःत दु। हजुर। यक्व नेवाःत दु। अले चाहिँ आः गुलि दु धकाः धयाः चाहिँ तथ्य रूपं चाहिँ उकिया डाटा चाहिँ मदु। हजुर। तर थ्व डाटा कायेगु बिचाः चाहिँ जिमिसं यानाच्वनागु दु, पासापिंलिसे खँल्हाबल्हा यानाः चाहिँ सल्लाह सुझाव चाहिँ कयाच्वनागु दु। हजुर। गन गुलि दु, आः झी नं चाहिँ झीसं नं झी स्वयाः सःपिं स्यूपिं न्हापांनिसें जुयाच्वंपिं पासापिं दु, दाजुपिं दु, हजुर। गुरुपिं दु। वय्कःपिन्के सल्लाह बल्लाह यानाः गन गुलि दु, गुलि स्टुडेन्ट दु, गुलि व्यवसाय यानाच्वंपिं दु। हजुर। आः गुलि नं झी नेवाःत चाहिँ आः ला एकदम हे चाहिँ जुरुमुरु दनाः चाहिँ एक्टिभ जुयाच्वंगु दु। हजुर। तर नेवाःत चाहिँ झी थ्व आः मेगु जात जातिपिं स्वयाः चाहिँ यक्व चाहिँ पिने पिहां वयाः चाहिँ झी नेवाः ख्यलय् झीगु संस्कृतिलय् चाहिँ पिहां वयेत चाहिँ भचा थाकु चाहिँ वय्कःपिं। हजुर। आः छगू झी नेवाः धइगु चाहिँ मेपिन्त चाहिँ उलि खासै चाहिँ आः ला जुयावल, तर उलि फरवर्ड मजू, झी लाज लज्या चाइयो, रेस्पेक्ट समूहगत रूपं चाहिँ झी पिने पिहां वनीबलय् चाहिँ भतिचा लज्या चाइयो, अले नेतृत्वदायी भूमिका म्हितेमाल धकाः धाःसा थुके थाकु चाइयो धइगु खँ चाहिँ, जिं थौंकन्हय् चाहिँ विशेष यानाः थ्व आसन्न NRN तय्गु पति चाहिँ झी विदेशय् च्वनाच्वंपिं नेपालीतय्गु पति चाहिँ गु गैर आवासीय नेपाली धकाः धाइतःगु दु। व चुनावय् सरगर्मी छगू किसिमं विभिन्न देशय् चाहिँ खनाच्वंगु, हलिमय् खनाच्वंगु अवस्थाय् नेवाःतय्गु उके उपस्थिति चाहिँ एकदम कम जक खँय् आधारय् नं चाहिँ झीसं धायेफु, नेवाःत चाहिँ थ्व नेतृत्व यायेगु ज्या छाय् मजुल धइगु छगू चाहिँ न्ह्यसः थें जुयावइच्वंगु दु। आः खँ छगू झी, आः छिं नं युरोपय् च्याप्टर, युरोपियन थ्व कन्ट्रिज, युरोपय् विभिन्न देशय् चाहिँ छगू किसिमं चाहिँ वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन संयोजन यायेगु ज्या बांलाः नं कयाच्वनादीगु जुल, एज अ कोअर्डिनेटर। युरोपया गुगु देशय् थ्व वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया चाहिँ मतलब संगठन च्याप्टर, कन्ट्री च्याप्टर बने जुइधुंकूगु दु। गुगु देशय् अय् च्याप्टर दय्केगु क्रमय् दु, थुके बारे नं छगू खँ कनादी ला थिं। जिं थुकिया जानकारी तमारं कयाच्वनागु दु। हजुर। झी लन्डनय् जुल। हजुर। अले अथे हे चाहिँ जर्मनी जुल। हजुर। जर्मनी जुल। जर्मनी चाहिँ थ्व जि चाहिँ दोस्रो कार्यकालया चाहिँ हजुर। बस, हजुर। युरोप कोअर्डिनेटर। हजुर। आः जिपिं ला नकतिनि खाप चाय्‌का चाहिँ, छेलिया खाप चाय्‌का, हजुर। छुपं दुहां वनाः छेलिया खाप चाय्‌का चाहिँ हजुर। स्वानालय् थाहां वनेत पलाः तिनि तइ। हजुर। तले छु जुयाच्वन, ग्वःपु स्वाना दु, स्वानापु गुलि दु, ग्वः दल, व ला जिमिसं अनुभव याये बाकी हे दु। हजुर। अय्‌जुयाः चाहिँ जिं चाहिँ थुकी जिके इन्फर्मेसन मरु चिजत चाहिँ हजुर। जिं खनाच्वनागु लन्डनय् दु, थन जर्मनीय् दु। आः मेमेगु थासय् नं चाहिँ झीसं थुकित चाहिँ स्थापना याना वनेगु चाहिँ जिमिसं लक्ष्य तया। धायेबलय् झीसं सामान्य रूपं स्वयेबलय् बेल्जियम, स्पेन, नये नं चाहिँ न्हापा दय्‌के धुंकूगु थें च्वं। आः अनया अवस्था गय् दु व चाहिँ ला मसिल। अले छगू ला मेगु ला मू खँ धइगु चाहिँ थौंकन्हय् चाहिँ थ्व वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया पति हाले नेवाः दबूया, WNO या नायः हे युरोपय् च्वनादीम्ह चाहिँ लानाच्वनादीगु दु। हजुर। अय्‌जुयाः चाहिँ छिगु पति थ्व गु कोअर्डिनेसनया, कोअर्डिनेटरया भूमिका खः। थ्व चाहिँ महत्व जुइ थें च्वं जिं स्वयेबलय् थ्व पालय्। धन्यवाद। छितः चाहिँ जिं फु चाःगु, जिगु बुद्धि व जिगु विवेकं गुलि त्याः हे जू, व हिसाबं चाहिँ जिं न्ह्यः वनेगु बिचाः यानाच्वनागु दु। जस्तै कि छिं जितः थ्व ख्यलय् चाहिँ थ्व पदय् वये धुंकाः चाहिँ छिं जितः थ्व जुम मार्फत इन्टरभ्यू कयाच्वंगु। थ्व नं छगू छिगु ग्वाहालि खः। हजुर। आः थन चाहिँ झीसं चाहिँ थ्व वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनयात चाहिँ उकिया विषयलय् कयाः व्यापक रूपं प्रचार प्रसार यानाः सहभागी यानाः चाहिँ जुयाच्वंगु दु। अय्‌धइथें जिमिसं, जि थ्व पदय् वये धुंकाः चाहिँ यक्व हे देशय् चाहिँ जिमिसं सन्मानय् यानाच्वनागु दु। अय्‌धइथें छितः नं जिं वंगु हप्ताय् नं जिं अन इनाप यानाच्वनागु खः कि अस्ट्रेलियाय् नं चाहिँ झीसं छुं बिचाः यायेमाल धकाः चाहिँ। अस्ट्रेलिया ला जिं थूगु अनुसार चाहिँ न्हापा गुथि अस्ट्रेलियां हे छगू कथं चाहिँ वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया अस्ट्रेलिया कन्ट्री च्याप्टरया पति चाहिँ भूमिका थें छगू कथं समानान्तर रूपं हे म्हिताच्वंगु चाहिँ अवस्था खंगु खः न्हापा। आः गथे दु व जिं नं थुइकेगु बाकि हे दनि। आः उकिया लागि छिकपिनिगु पति टिमयात चाहिँ ग्वाहालि यायेगु कथं थन छुं छुं खँ न्ह्याकेगु हे जुइ। आः छिं गु खँ कनाच्वनादीगु दु, आः युरोपय् विभिन्न देशय् गन गन गय् गय् याये फइ, गन गन छु जुयाच्वंगु दु, व दक्वं डाटा कयाः उकी छगू किसिमं वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन चाहिँ अझ न्ह्यःने यंकेगु पति ज्या चाहिँ छिकपिनिगु पहल चाहिँ जुइ धइगु खँ चाहिँ जुल। एकदमै, एकदमै बांलाःगु खँ छिं धयादिल। व हे बिचाः तयाः चाहिँ जिपिं न्ह्यः वनाच्वनागु दु। हजुर। आः छगू कथं धाये छि ख्वपय् ब्वलनादीम्ह, अले अनं चाहिँ आः जर्मनी झायादिल। थःगु हे व्यवसाय यानाः न्ह्याकाच्वनादीगु दु। गथे ताः छितः थ्व विदेशीया पति चाहिँ भूमि चाहिँ थःपिनिगु पेसा यानाः, मतलब छगू थःपिनिगु ज्या यानाः, लजगाः यानाः चाहिँ च्वनेगु अवस्था व थःपिनिगु हे देशय् च्वनाः ज्या यायेगु अवस्था चाहिँ गुलि पाः थें च्वं, गथे अनुभव दु छितः? पाः ला आकाश व जमिन हे पाः। हजुर। आकाश व जमिन हे पाः। छाय् पाः का धायेमा। हजुर। झीसं छुं व्यवसाय झीगु देशय् यात धाःसा व झीगु मां भूमि दु। हजुर। Our motherland, झीगु चाहिँ जन्मभूमि, मातृभूमि दु। हजुर। धायेबलय् चाहिँ झी गौरवका साथ थःगु देशय् व्यवसाय यानाः चाहिँ थःगु जीविका आर्जन यानाः चाहिँ छगू आँट नं दयाच्वनी, बल नं दयाच्वनी। तर विदेशय् धइगु चिज चाहिँ आः थन छगू कानुनयात झीसं चाहिँ एकदम पालना यायेमाः। हजुर। जस्तै कि थन जर्मनी, जि मेगु देशय् ला जिके उत्तर हजुर। जर्मनीया विषयलय् कयाः चाहिँ थन पेपर वर्क चाहिँ एकदमै जुइ, एकदम अनुशासित जुइ। हजुर। छुं नं व्यवसाय यायेत ज्या। हजुर। यदि डिसिप्लिन मरुगु, कानुनयात पालन याये मरुगु कमी याःसा चाहिँ गभर्नमेन्ट सरकार। हजुर। एकदमै या। आः थनया थौंकन्हय् छगू चाहिँ पोलिसी छु जुयाच्वंगु धाःसा, जिं जिगु थःगु व्यवसायके मानिलिउ 90% जिं फाइदा काल धकाः धाःसा चाहिँ व थें चाहिँ जिगु भिजा बाकी जुइ। छाय् जुइ धाःसा स्वास्थ्य इन्सुरेन्स, मनूतय्त तलब बीगु जुल, अले अनं लिपा चाहिँ कर पुलीगु जुल, व थें हिसाब यायेबलय् छुं हे बाकी दइ। हजुर। न्हापा चाहिँ बांलाः। हजुर। तर आःया गु पोलिसी दय्कातःगु खः। मानिलिउ छिं चाहिँ 2000 महिनाया चाहिँ युरो तलब दत धकाः धाःसा चाहिँ। हजुर। लास्ट महिना वइबलय् चाहिँ व थें चाहिँ छिके 100, 150 या दय् नं मदय् नं व पोलिसी हे अय् जुयाः न्हापा थें मखु, सिक्क थाकु थन। हजुर। अब थ्व हिसाब यानाः चाहिँ झीथाय् नेपालय्, नेपाल देशय् दुने चाहिँ झी सरकारं, झीम्ह सरकारं, सु सरकारं हजुर। सहज रूपं व्यवसाय यायेगु छगू वातावरण क्रिएट यानाबिल धकाः धाःसा चाहिँ विश्वभरि च्वंपिं नेपाली, झी नेवाः व नेपाली खः। हजुर। लिहां वयाः चाहिँ व्यवसाय यायेत चाहिँ ज्यासना नयेत हरेक थःगु सीप, थःगु खुबित चाहिँ याना नयेत, तर नेपालय् व वातावरण चाहिँ मरु। हजुर। धायेबलय् नेपालय् चाहिँ सरकारं चाहिँ व कथं व्यवसाय यायेगु, अन लगानी यायेगु पति वातावरण दय्काबिल धकाः धाःसा, नेपालीत चाहिँ लिहां वनी धइगु चाहिँ छगू, यदि व दत धकाः धाःसा, हजुर। 1 मिनेट हे बिस्तार याये मखु, झी थःगु देशय् लिहां वयाः, हजुर। झी ख्वपय् नं बिलोन जूसा, झी ख्वपय् हे चाहिँ जिं चाहिँ थःगु व्यवसाय चाहिँ याना वनेगु धइगु चाहिँ आः नं उलि हे इच्छा दु। हजुर। व जिगु गय् व्यक्तिगत इच्छा खः, अय् धइथें हजारौं लाखौं झी नेपालीतय्गु अय् इच्छा जुयाच्वंगु। हजुर। देशय् शान्ति, सुरक्षा, सुव्यवस्था, जस्तै आः करया विषयलय् जुल, जब ग्यारेन्टी जुल, झीगु चाहिँ व्यवसाय यानाच्वंपिं मनूतय्त चाहिँ गय् याना प्रोत्साहित यायेगु, गय् याना चाहिँ वय्कःपिन्त सुलभ तरिकां चाहिँ व्यवसाय याना चाहिँ देशय् झीगु नेपालं चाहिँ व्यवसाय तयेके बांलाक याना देशयात विकास याना वने। झीसं थन थुलिथुलिनिसें धइगु पुलाच्वनागु दु थन ला। व हे धइगु झीसं थःम्हं सरकारयात थःगु देय्‌यात पुल धाःसा यक्व हे बांलाः नि। आः जिं ला विभिन्न टिभीत, विभिन्न हरेक चिजत जिं न्युजत स्वयाच्वनाबलय् यक्व हे मनूत चाहिँ झी नेपाल लिहां वनाः चाहिँ व्यवसाय यानाः चाहिँ च्वनेगु इच्छा यानाच्वंपिं, उकी मध्ये जि नं छम्ह। हजुर। यक्व यक्व बांलाःगु पति हे खँ खः। देशय् चाहिँ अय् बांलाःगु पति परिस्थिति छगू किसिमं लगानी मैत्री वातावरण जुल धकाः धाःसा चाहिँ छिकपिं थें जाःपिं छगू किसिमं चाहिँ सीप बांलाक सये धुंकूपिं, अले उकथं हे लगानी नं यायेगु क्षमता दये धुंकूपिं मनूत नेपालय् वयाः चाहिँ थीथी ख्यलय् लगानी याइ, नेपालय् पति बांलाःगु हे छगू आर्थिक उन्नति जुइ धइगु चाहिँ झीसं पलासा काये। अले आः थ्व, झी थ्व हलिं नेवाः दबू, वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया पति चाहिँ आः गुगु किसिमं छिं चाहिँ निगू निगू महत्त्वपूर्ण भूमिकाय् ज्या यानाच्वनादिल। आः थ्व समय छिं चाहिँ छु छु योजनात चाहिँ न्ह्यःने यंकेगु बिचाः यानागु दु? हलिं नेवाः दबूयात चाहिँ न्ह्यःने यंकेगु लागि। धन्यवाद रत्नजु, एकदमै बांलाःगु प्रश्न छिं चाहिँ खँ न्यनादिल। न्यनादीसिनि ला जिं निगू शब्द ला धाये। हजुर। जिमिसं थन यायेत्यनागु अथवा मनूतय्त पद जक मखु कि बिना पद थें च्वनाः हजुर। झीगु थःगु ख्यलय्, झी नेवाः ख्यलय्, झी नेवाः समुदाय न्ह्यः यंकेगु चाहिँ ज्या यानाच्वंगु। जस्तै कि छिं नं थ्व इन्टरभ्यू कयाच्वंगु, छिं नं छम्ह नेवाः मचा खः। अय्‌जुयाः चाहिँ छिं गु थ्व भूमिका यानाच्वन, व्यक्तिगत रूपं फाइदा धइगु जिगु आशय दु। हजुर। तर छिं थ्व यानाच्वंगु थ्व छगू सेवा खः। मिडिया मार्फत। हजुर। छगू सेवा खः। हजुर। अथे धइगु चाहिँ झीसं चाहिँ विभिन्न माध्यमय् चाहिँ थम्हं थम्हं पदय् जक मखु, पदय् मरुपिं मनूतय्‌सं चाहिँ झीगु नेवाः ख्यलय् चाहिँ याना वनेमाःगु दु। आः जिमिसं यायेत्यनागु थन छगू छु दु धकाः धाःसा चाहिँ झीसं हलिं नेवाः दबूया चाहिँ मुख्य प्रायोरिटी दु झीगु कल्चर। हजुर। इत गय् याना झीगु संस्कृति इत चाहिँ झीसं गय् याना जगत याः। हजुर। आः भाषा थौंकन्हय् झीगु नेवाः भाषा त यक्व मनूतय्‌सं त्वःता वनाच्वंगु दु। हजुर। अले उकियात गय् याना झीसं प्रोत्साहन बियु। अले झीगु भेषभूषा, नसाचसा जुल, बाजंत जुल, झीगु प्याखंत जुल, झीगु अनेकौं किसिमया झीगु चाहिँ आः झी गुगुं टेलिभिजनय् झी धाये धुंकूगु, रेडियोय् धाये धुंकूगु जुल। झी ला युरोप धइगु चिज त अस्तव्यस्त जुयाच्वंगु, अमेरिका धइगु दु हे मरुगु टाइमय्। हजुर। अस्ट्रेलिया चाहिँ माकःत प्याखं ल्हुयाच्वंगु टाइमय्। झी ला थज्याःगु विकास जुइधुंगु झीगु समाज, झीगु देश, भाषा खय्, इन्जिनियरिङ खय्, मठ मन्दिर खय्, आर्थिक रूपं हरेकौं चिजय् चाहिँ उच्च स्थान हासिल याये धुंकूगु आः स्वयां हजारौं वर्ष। हजुर। अय्‌जुयाः आः थ्व विभिन्न राज्यकाल, विभिन्न समय परिकालय् चाहिँ बिस्तारं बिस्तारं चाहिँ झीगु विलय जुया वनाच्वंगु अवस्था। झीसं चाहिँ आः हे झीसं चाहिँ जगेर्ना मयात धकाः धाःसा धाःसा चाहिँ आः हे झीके होस मन्त धाःसा चाहिँ छुं विलय जुयावइ। अथे धइथें संसारय् चाहिँ अथे उदाहरणया रूपय् चाहिँ यक्व अय् समुदायत चाहिँ विलय जुयावन। मखु ला। अकिं अय् जुया चाहिँ झीसं छुं न छुं नं याये माल। आः छिं छु क्षेत्र खँ छिं यानाच्वंगु दु धाःसा जिं नं जिगु क्षेत्र यानाच्वनागु दु। आः नेवाः ख्यलय् झी यक्व हे सःपिं, स्यूपिं, बुद्धिमानीत, व्यापारी भाषां नेवाःत हे दु। न्याक्क न्याक्क झीगु दुपिं। न्याक्क न्याक्क ब्वनातःपिं, ततःजुयाक ब्वनातःपिं, यक्व यक्व सःपिं, स्यूपिं झी नेवाः ख्यलय् यक्व। तर आः छगू राज्यया न्हापांनिसें खँ ल्हायेगु खःसा चाहिँ छगू राज्यया पोलिसी धायेगु ला छु धायेगु खः। आः झीगु गुगु खः नेवाः द्यःयात चाहिँ मेपिन्सं कयाः त्याकाः यंके धुंकूगु कुतः चाहिँ झीत चाहिँ यक्व हे लिज्यात तयातःगु। आः थन जिमिसं चाहिँ आः थ्व जि पदय् वये धुंकाः चाहिँ जि जक मखु कि पदय् ला जि वये धुंकल। तर जितः चाहिँ लिखतं चाहिँ जितः ग्वाहालि बियाच्वनादीपिं चाहिँ आः थ्व बेल्जियमं चाहिँ झी उपाध्यक्ष झी थ्व रजनी प्रधान जी जुल। वय्कः पासा फुसा बेल्जियमय् नं चाहिँ एकदमै एक्टिभ दु। छम्ह जितः चाहिँ दुनुगलंनिसें ग्वाहालि बियाच्वनादीम्ह रजनी प्रधान जी जुल। अले वय्कःया अथे धइथें रविन्द्रमान श्रेष्ठ जी जुल। वय्कलं चाहिँ ग्वाहालि बियाच्वंगु दु। अथे धइथें डाक्टर बालगोपाल श्रेष्ठ जी वय्कः होल्यान्डय् दु। होल्यान्ड। अथे धइथें चाहिँ आः लन्डनय् झी चाहिँ थ्व संयुक्त श्रेष्ठ ज्यू आइम्ह नायः जुल। अथे धइथें सृजन श्रेष्ठ झी अमेरिकाय् जुल। अथे धइथें मेमेपिं नं पासापिसं आः येँ नं जुल, ख्वपय् नं जुल, यलय् नं जुल, मेमेगु चाहिँ विभिन्न झीगु चिचिधंगु मेमेगु शहरय् नं चाहिँ झीत पासापिसं चाहिँ एकदम ग्वाहालि बियाच्वंगु। अय् धइथें चाहिँ आः जिमिसं याये त्यनागु मस्तय्त झीसं चाहिँ थ्व तःधिकःपिन्त स्वयाः नं चाहिँ झी लिपायापिं यङ जेनेरेसन व मस्तय्त झीसं चाहिँ बाजं स्यनेगु, भाषा स्यनेगु, कलाकृतिया विषय दय्कयाः चाहिँ सीकेगु धयाः चाहिँ जिमिसं चाहिँ यक्व चाहिँ थुके चाहिँ पासापिसं छलफल यानाः चाहिँ खँ यानाः चाहिँ हजुर। अथे WNO या चाहिँ थन जर्मनीया छगू प्रोजेक्ट नं दु। झीगु थःगु हे मौलिकता झल्के जूगु चाहिँ पाभिलियन दय्केगु चाहिँ छगू प्रोसेस जुयाच्वंगु दु। व दत धाःसा थ्व पूरा युरोपय् झी नेवाःतय् लागि जक मखु, गैर नेवाः, गुरुङ, मगर, राई, थारु, अले मेगु खस जातिपिं मेपिन्त नं झीगु छगू हिन्दू मन्दिर हे झीगु थःगु मौलिक झल्के जू। अले बुद्धिस्ट स्तूपा हे चाहिँ झीगु थःगु मौलिक झल्के जू। अले झीसं झीगु थःगु चाहिँ कार्यक्रम थःगु हे थासय् याये जीका। बूसांनिसें चाहिँ सिनावने त्यामे तक नं चाहिँ अन दक्व संस्कार याये जीका चाहिँ झीसं छगू पाभिलियनया चाहिँ प्रस्ताव चाहिँ जुयाच्वंगु दु। आः झीसं चाहिँ थन धिमय्त स्यनेगु, भाषात स्यनेगु, आः जस्तै झी नेवारी, झी कल्चरय् चाहिँ आः झीगु संस्कृतिया हिसाबय् कायेमाल धाःसा बाजं गाजं झीगु प्याखंत चाहिँ झी न्हापा हे ख्वपय् चाहिँ झी थ्व देवी प्याखं, महाकाली प्याखं झी विधिपूर्वक स्यनातयागु दु। हजुर। आः धिमय् थाय् झीसं विधिपूर्वक हे झी स्यनातयागु दु। मादल, बाँसुरी अनेक अनेक चिज सिके जू। आः थन चाहिँ, आः थन जि पदय् वये धुंकाः चाहिँ झीसं चाहिँ पासापिंसं खँल्हाबल्हा याना। जिपिं चाहिँ थन जर्मनीय् व्यापक रूपं चाहिँ विभिन्न शहरय् वनाः सम्मेलन यानाः गन गन छु छु चाहिँ झी नेवाःत दु। वय्कःपिन्त चाहिँ झीसं सल्लाह सुझाव कयाः चाहिँ गन गुलि गुलि नेवाःत दु, सुनं छु यानाच्वंगु दु। आः संगठनय् चाहिँ, नेवाः संगठनय् चाहिँ जिमिसं चाहिँ समन्वय यानाच्वनागु दु। हजुर। अले झी नेवाः संगठन मरु थासय् नं चाहिँ अन झीसं चाहिँ मेगु जर्मन वर्ल्ड हलिं नेवाःया चाहिँ शाखा खोले याना। दुथाय् दु चिजय् संगठनलिसे हातेमालो याना। हजुर। मरुथाय् चाहिँ न्हू स्थापना याना चाहिँ जिमि लक्ष्य जुयाच्वंगु। हजुर। धायेले व नेपाल पाभिलियन चाहिँ योपट्टि चाहिँ छकसिमा इग्निसन कायेगु ज्या चाहिँ झी हलिं नेवाः दबू थ्व जर्मन च्याप्टरं हे थुइत चाहिँ न्ह्यज्याकेगु पति ज्या यानाच्वंगु दु खः कि गथे खः हो? थ्व चाहिँ हलिं नेवाः नं थुकी दइ। हजुर। जर्मन च्याप्टरयु, तर हलिं नेवाः, All Newah Organization German Chapter जक। हजुर। वय्कःयात व प्रस्ताव जुल थ्व। हजुर। व संगठनयात। हजुर। आः थन गुलि नं झी मेगु नेवाः संगठन दु, झी नकतिनि धया कि व पाभिलियन धइगु चिज चाहिँ नेवाःतय् लागि जक मखु, सम्पूर्ण नेपाली। अन छु दइगु धकाः धाःसा चाहिँ छगू झीगु थःगु हे शैलीयु झीगु विधिपूर्वक चाहिँ झीगु हे देगः दइ, मन्दिर दइ। हजुर। अले बुद्धिस्टतय् लागि चाहिँ छगू स्तूपा, गुम्बा दइथें चाहिँ व नं दइ। वय्कःपिनि नं चाहिँ आः बुद्ध मार्गयापिं झी नेवाःत नं दु, मेगु जातिपिं नं दु। वय्कःपिन्सं नं थःगु जन्म जुया वःसांनिसें सिना वनेगु टाइमय् तक छु चिजत आवश्यक परे। हजुर। अन हे दुने दइ। थ्व झी नेवाःतय् लागि जक महत्त्वपूर्ण मखु कि, गैर नेवाःतय् लागि नं उलि हे महत्त्वपूर्ण खः। झीगु थनया मनूतय्त, युरोपियनतय्त झीसं थःगु कला, कृति, भाषा, झीगु नसाचसा, झीगु वसःत, झीगु बाजंत, झीगु चाहिँ छु धकाः धयाः चाहिँ वय्कःपिन्त झीसं चाहिँ क्यने याना दइगु छगू टुरिस्ट स्थलया रूपय् चाहिँ जुया वनीगु। यलय् ज्यापु समाजं चाहिँ दय्कूगु प्रोजेक्ट खः थ्व। थुकियात जि पदय् वये धुंकाः चाहिँ थन जिं प्रेजेन्टेसन जक यानागु खः जिं। आः थुकी विज्ञपिं अलग हे चाहिँ छगू कमिटी दइ, वय्कःपिन्सं चाहिँ थ्व ज्या याना वल। धाइबलय् व पाभिलियन दय्केत गुलि मतलब ज्या याइपिं चाहिँ झीसं नेपालं हे हयेमालीगु अवस्था जुइ मखु ला? आखन आः मेन ज्या याइपिं चाहिँ आखन जस्तै झीगु कलाकृतित दुगु सामानत ला नेपालय् हे दय्के माल। हजुर। सामानत, हजुर। चिजत नेपालय् हे दय्के माल। हजुर। आः थन चाहिँ यक्व चिजत थन नं उपलब्ध दु। हजुर। नेपालीपिं इन्जिनियरत जुल, हरेक ज्यासनपिं मनूत जुल, नेपालं नं व्यवस्था जुइ। आः मेगु चाहिँ थन जर्मनं नं याइ निगू हे टिम च्वनाः चाहिँ थ्व ज्यायात चाहिँ याइ चाहिँ खँ जुयाच्वंगु। अथे जर्मनय् चाहिँ झीगु पति विभिन्न थ्व कला संस्कृति क्यनेगु झ्वलय् नेपालं नं कलाकारत, झी विभिन्न कलाकर्मीत ब्वना हयाः अन अथे प्रदर्शन यायेगु किसिमया पति अय् पति नं छुं ज्याझ्वः छिकपिन्सं तयातयादी दु ला कि गथे दु? अय् नं दु, यानाच्वंगु दु। हजुर। स्वया 6-7 वर्ष न्ह्यः नं झी नाप चाहिँ मदनकृष्ण श्रेष्ठया नं चाःगु दु। हजुर। हरिवंश मदनकृष्ण श्रेष्ठया वय्कःपिन्सं थःगु ख्यालु क्यनादीगु। आः नेपालं चाहिँ बराबर वयाच्वंगु दु, गुबलें, हजुर। पछि अनिल शाही, हजुर। गिटारिस्ट। हजुर। अथवा दीपक बज्राचार्य, हजुर। वय्कः नं झायादीधुंकल छाय्धाःसा चाहिँ जिमिसं वय्कःपिन्त नं चाहिँ इन्भाइट यानाः चाहिँ झीसं, हजुर। कलाकृतित क्यनाः चाहिँ झी नेवाः संवत्‌या चाहिँ न्हू सालय् चाहिँ झीसं प्रोग्राम, हजुर। यानाच्वनागु। नेपाल संवत्‌या चाहिँ न्हू दँय् लसताय् चाहिँ। दीपक बज्राचार्य, हजुर। झायादिल। हजुर। अनिल शाहीपिं नं वय्कःपिं नं झायादिल। हजुर। मखु ला, अथे हे चाहिँ भविष्य वनाच्वंगु चाहिँ झीगु नेवाः ख्यलय्‌पिं कलाकारत, हजुर। विशेष व्यक्तित्वत चाहिँ झीसं चाहिँ सःताः चाहिँ वय्कःपिन्त चाहिँ झीगु देय्‌या विषयलय् धयाः आः गुम्ह साहित्यकार जुयाच्वनी, गुम्ह मेमेगु, हजुर। क्षेत्रय्‌पिं जुयाच्वनी, गुम्ह कलाकार, गुम्ह, हजुर। वासः जुयाच्वनी। आः जस्तै थन चाहिँ झी थ्व झी सु धाइम्ह वय्कः तुलाधर खः व, छिम तुलाधर का व सितार थाइम्ह पति। हजुर, हजुर, हजुर। वय्कःयात नं चाहिँ थन सःताः चाहिँ वय्कःया प्रोग्राम। हजुर। तसकं बांलाः। छिकपिन्सं चाहिँ, छिकपिन्सं गु ज्या यानाच्वनादिल, छगू किसिमं सांस्कृतिक रूपं झी गुलि तःमि धइ, अन क्यने ज्या यानाः चाहिँ गु किसिमं चाहिँ ज्या न्ह्याकाच्वनादिल, थ्व नं च्वछाये बहःजू। छगू कथं धाये छि चाहिँ थ्व जर्मन च्याप्टरया नायः जक मखुसे युरोपया नं सम्पूर्ण छगू कोअर्डिनेटरया भूमिका म्हिता। अले नेवाः दबूयात चाहिँ न्ह्यःने यंकेगु ज्या न्ह्यानाच्वनादीगु दु। अन्त्यय् थ्व ज्याझ्वः, थ्व छिगु नापयुपति चाहिँ छगू अन्तर्क्रियात्मक ज्याझ्वः स्वयाच्वनादीपिन्त छिगु छगू लाइनय् मेसेज बीमाल धकाः धाःसा, झी नेवाः भाषा संस्कृति, हलिं न्यंकया नेवाः धइगु छगू हे नेवाः खः, झी छधी छप्पँ हे खः धइगु खँ मेसेज बीमाःसा गुकथं बियादी? धन्यवाद। हजुर। झीसं थुइके माःगु, पहिला झीसं चाहिँ झी सु, हजुर। झी नेवाः। आः स्वया हजारौं वर्ष ल्यूने ल्याहां वनाः चाहिँ झी बुझ्यू अवस्था जुयाच्वंगु। हजुर। थौंया 1000 वर्ष लिपा वयाः झी छु अवस्थाय् दु, झीगु गल्ती, झीगु नेवाःया ख्यः छु जुयाच्वंगु धयाः चाहिँ दक्वसिनं चाहिँ चेतना दय्के माः। आः चाहिँ संसारभरि च्वनाच्वंपिं, हलिं न्यंक च्वनाच्वंपिं नेवाःतय्त जिं थ्व 10 अंगला जोडे यानाः चाहिँ छिमित यानाच्वना। आः झीसं चाहिँ ढिला सुस्ती यानाच्वनेगु चाहिँ समय मदये। समय एकदम कम जू। झी यक्व द्यने धुन, यक्व द्यना कि चाहिँ यक्व द्यनेगु रिजल्ट चाहिँ बांलाइ, परिणाम बांलाइ। अय्जुयाः चाहिँ आः गातं न्ह्यलं चाय्कादिसँ, हलिं न्यंक च्वंपिं नेवाः दाजुकिजा, तःकेहेँपिं, हनेबहःपिं, सःपिं, स्यूपिं, गुरुजीपिं, झी च्वय् च्वंपिं, झी नाप च्वंपिं व झी क्वय् च्वंपिं दक्वसित जिं इनाप यानाच्वना। गात झी द्यने। आः ला जुरुमुरु दनेमालीगु अवस्था वये धुंकल। अय्जुयाः चाहिँ सुनं छु थासय् छु याये फु झीगु नेवाः ख्यलय् लागि, थःथःगु क्षेत्रं चाहिँ छु याये फु, व यानाः चाहिँ झीगु थ्व नेवाः, हलिं नेवाः, झीगु चाहिँ नेवाः ख्यःयात चाहिँ झीसं संसारभरि चाहिँ परिचय यायेगु, झी नेवाःयात चाहिँ आर्थिक रूपं, भौतिक रूपं, सामाजिक रूपं चाहिँ झी मिले जुयाः चाहिँ झीसं थाकायेमाः धकाः चाहिँ झी छिकपिं हलिं न्यंक च्वंपिं नेवाःतय्त चाहिँ जिं 10 अंगला जोडे यानाः, पतिं जोडे यानाः चाहिँ इनाप याना। यक्व यक्व सुभाय्। वय्कलं चाहिँ आः झी यक्व द्यने धुन। थ्वकथं चाहिँ मजिल, आः झी जुरुमुरुं दनेमाल धकाः चाहिँ जर्मनी च्याप्टरया नायः लिसें युरोपय् च्याप्टरया संयोजक जुयादीम्ह कुमार नागवैद्यजु नाप झीसं खँल्हाबल्हा यानागु जुल।